नमस्कार भोजपुरिया जहान सुबह सुबह लेके आ गइल बानी बहुत ही अच्छा खबर। आखिर पावर स्टार के कितना बाटे छठ गीत पूरा रिपोर्ट लेके आ गइल बानी एकदम सही खबर के साथ। पावर स्टार के करीबी से जान के भैया पूरा वीडियो के देखब, जान जाई कि कगो छठ गीत आए वाला बा इस साल में। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मौत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव, सब खबर फ्री में पहुंची रउआ से पहले गोड़ छू के गोड़ लागत तानी भोजपुरिया दर्शक के रउआ सबे आशीर्वाद दें। वीडियो के नीचे लाइक के बटन पर लाइक कर दी और जय छठी मैया कमेंट जरूर करी। भैया वो बताए वाला बने कि ये साल में पावर स्टार के कितना छठ गीत बाटे। जी हाँ भैया, चारों तरफ इहे क्वेश्चन अभी लोग पूछ रहा बा कि कगो गाना बाटे और गाना कब आई। भैया हो गाना कब आई एक एग्जैक्ट जन रिपोर्ट बाटे अभी तक नहीं आई, लेकिन भैया गाना कगो बाटे हम ई रिपोर्ट लेके आइल बानी और ई रिपोर्ट हम पूछले बानी पावर स्टार के करीबी से एकदम भैया। तो रिपोर्ट बिल्कुल सही बाटे। रुआ सबे के बताए वाला बानी कि भैया देवी गीत के तरह फिर से पावर स्टार भैया छठ में भी धमाका करे वाला बाटे। जी हाँ भैया, छठ पूजा में भी एक से बढ़ के एक गीत रिकॉर्ड हो चुकल बाटे। और कगो गीत बाटे, जी हाँ भैया रुआ सबके हम बता दें कि गीत जौन बाटे भैया पावर स्टार के एगो ना दूगो तीन गो चार गो पाँच गो, जी हाँ भैया हो 5 गो गीत बाटे। रउआ सबे सही सुननी, 5 गो छठ गीत बाटे। इस साल में 2020 के 5 गो छठ गीत पावर स्टार के निकली। सबसे पहले यह चैनल में जानकारी मिला था। और गाना के लिखले बा, कब लिखल आई गाना और कौना चैनल पर रिलीज हुई, कुल हम धीरे धीरे सब न्यूज़ लेके आए। लेकिन अभी भैया न्यूज़ ये आ रहा बा, ब्रेकिंग न्यूज़ ये आ रहा बा कि 5 को गाना रिकॉर्ड हो चुकल बाटे जो उनकी पावर स्टार रिकॉर्ड कर चुकल बाटे। जी हाँ भैया, और वह सब हम एकदम सही खबर देता नहीं। उम्मीद करता नहीं खबर अच्छा लागल हुई तो ब्रेकिंग न्यूज़ के भैया शेयर कर दी। और भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश के रिपोर्टिंग दिल्ली। वीडियो के लाइक शेयर कमेंट जरूर